नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के चैनल में। तो संगवारी हो, आज के वीडियो में बात करबो एक नवा छत्तीसगढ़ी फिल्म जेकर नाम हवय जानकी, जेमा के मेन कलाकार में अपन ला दिलेश साहू जी दिखे जाही। तो संगी हो, सबसे पहले तो आप मन से हाथ जोड़ के निवेदन हा कि चैनल में नया हो तो चैनल सब्सक्राइब जरूर कर ले रहा, काबर कि आप मन बर छत्तीसगढ़ी के नया नया फिल्म के जानकारी आते रहथे। तो चला संगी, वीडियो स्टार्ट करथन। तो सबसे पहले तो दिलेश साहू जी ला ओकर आज जन्मदिन हवय, तो ओकर लिए बहुत बहुत बधाई हमर मधुकर छत्तीसगढ़ी प्रोडक्शन फिल्म की ओर से। तो संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हव, दिलेश साहू जी एक एक्शन स्टार कहे जाथे छत्तीसगढ़ में, जो कि आए दिन एक से बढ़ के एक छत्तीसगढ़ी पिक्चर हमन के छत्तीसगढ़ी इंडस्ट्री ला दे हवय। तो यही कड़ी में आज ओकर जन्मदिन के कड़ी में आज एक पोस्टर लॉन्च कर दिए गए हवय, जेकर नाम हवय जानकी। जे फिल्म संगी हो 2023 में ही एकर रिलीज डेट त अभी अनाउंसमेंट नहीं करे, बस कमिंग सून बताए हवय। एमा के निर्देशक हवय संगी हो कौशल उपाध्याय और निर्माता हवय मोहित कुमार साहू। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हव, दिलेश साहू जी ह छत्तीसगढ़ के ऐसे एक्टर है जो कि हट के कहानी देथे, मतलब के लव स्टोरी के ऊपर ही मूवी नहीं बनावय। मतलब छत्तीसगढ़ में ऐसे मूवी बनाथे जेमा के अभी कभू बने नहीं है, वोसना टाइप के मूवी बनाथे। तो जानकी मूवी के जब पोस्टर देखत हन तो ऐसे लगत हे संगवारी हो, एकदम एक्शन थ्रिलर वाला मूवी होने वाला हवय। आप मन देख सकत हव पोस्टर में कि कतका तबाही लगत हवय एमा दिलेश साहू जी ह। अउ ओमा जो बैकग्राउंड दिखाए हवय वो भी एकदम गंवई वाला है। गंवई में मतलब कि कुछ ऐसे कुछ खास कारण से वहाँ युद्ध, मतलब के एकदम फुल एक्शन वाला मूवी होने वाला हवय। संगवारी हो, ये मूवी के तो अभी जो लीड एक्ट्रेस हवय ओकर तो अभी खुलासा नहीं हो हवय कि मूवी में कौन एक्ट्रेस ह काम करही तेकर, लेकिन देखना बहुत अच्छा रही संगी हो, काबर कि मोला पोस्टर से ही बहुत अच्छा लगत हवय कि मूवी कब आवय, अउ मैं कब ये मूवी ला थिएटर में जाके देखा। मोला बहुत इंतजार है संगवारी हो ये मूवी मन के। खास करके दिलेश साहू जी के मूवी बहुत अच्छा लगथे, काबर कि आप मन तो जानते हव दिलेश साहू जी छत्तीसगढ़ में जैसने पिक्चर बने हे वैसने पिक्चर बनाथे। अभी एकर एक से एक फिल्म अवइया हवय संगी हो, बहुत सारा फिल्म के जानकारी मोर चैनल में बना चुके हवं। अगर आप मन नहीं देखे हो तो मोर चैनल के अंदर में विजिट करके आप मन देख सकत हव। अउ आप मन ला बताना चाहत हवं संगी हो, अगर आप मन हव दिलेश साहू जी के फैन तो हमर चैनल ला सब्सक्राइब अउ कमेंट में जरूर बताहा दिलेश साहू लिख के, अउ वीडियो ला लाइक जरूर करिहा। तो संगवारी हो, छत्तीसगढ़ी के हर नया नया फिल्म के जानकारी हमन के चैनल में मिलत रथे, ओकरे सेती आप मन ला बोलत हवन कि छत्तीसगढ़ी के नवा नवा फिल्म के जानकारी देखे बर हमन के चैनल ला सब्सक्राइब करके जरूर रख ले रहा, काबर कि बहुत जल्दी जल्दी हमन नया नया छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी डालते चलत हन। तो ये मूवी के जानकारी आप मन ला कैसे लगिस, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। अउ आप मन हमन के वीडियो ला कौन सा गाँव, कौन सा एरिया, कौन सा जिला से देखत हवा, तिहू ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। तो फिर मिलथन अगले वीडियो में संगी हो कुछ अउ नया फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।